आथिन और 2 शब्द आज के चौपाल पर। कमरुद्दीन सन के माला से सम्मान न होल है जे खेत प्रकट करी थी। गौतम पराशर जी उनका सबसे पहले माला से स्वागत करता। 2 शब्द मघी। सभी मगहीन के प्रणाम करी थी। मंच पर उपस्थित सभी दर्शकों के प्रणाम करी थी और ये किंजर के धरती के प्रणाम करी थी। ज़्यादा समय न है, हम अपने के 1-2 कविता के माध्यम से मगही के पहचान के बारे में, मगही के जो संघर्ष है उसका बारे में हमने तो पहले 4 लाइन सुनी। मैया बहनी सुना सब, मैया बहनी सुना सब, मगही के गुना सब। मैया बहनी सुना सब, मगही के गुना सब। आ जे मगही के विरोध करे ओकरा मिलके धुना सब। आ जे मगही के विरोध करे ओकरा मिलके धुना सब। जौन नेता मगही के सपोर्ट करेला ओकरे अब की बार चुना सब। जौन नेता मगही के सपोर्ट करे ओकरे मिलके चुना सब। अब एक और छोटा सा ही कविता है। ये कविता मधुशर्मा मेला में हम तो न गली, लेकिन ओकरे बारे में लिखली है, तो हम चाहे थे कि वो सुना दूँ यहाँ, क्योंकि वहाँ पहुँच न पाइल हम। देखा कितना भीड़ लगल है अलबेला जी के द्वारी पर। देखा कितना भीड़ लगल है अलबेला जी के द्वारी पर। और सभे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के टाड़ी पर। सभे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के टाड़ी पर। मगही वैसे बोला भैया जैसे खा है मगही पान। मगही वैसे बोला भैया जैसे खा है मगही पान। ई भाषा के उत्थान करेला सगरो छेड़ा मगही तान। ई भाषा के उत्थान करेला सगरो छेड़ा मगही तान। हमरा बड़ी घमंड है भैया, हमरा बड़ी घमंड है भैया मगही अपन मतारी पर। हमरा बड़ी घमंड है भैया मगही अपन मतारी पर। सबे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के ताड़ी पर। सबे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के ताड़ी पर। मम्मी पापा डैडी सब छोड़ के बोला मैया बाजी। मम्मी पापा डैडी सब छोड़ के बोला मैया बाजी। तब जाके भगवान कहीं हमने पर होतन राजी। तब जाके भगवान कहीं हमने पर होतन राजी। उतना तू ध्यान द भैया, उतना तू ध्यान द भैया जितना दह दाल भात तरकारी पर। सबे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के ताड़ी पर। सानू भाई पराशर जी विद्यार्थी जी सब लगल हथिन जीव जान से। सानी भाई पराशर जी विद्यार्थी जी सब लगा हथिन जीव जान से। आ मगही के जयकार करा तू बोला मगही शान से। मगही के जयकार करा तू बोला मगही शान से। ढेर सब हंसा हथिन, ढेर सब हंसा हथिन हमनी के लाचारी पर। आ सबे मगहियन जुटल हथिन मधुशर्मा के टाड़ी पर। एक बार छोटा सा 4 लाइन के कविता है। पानी पानी पर नशा पर एगो छोटा सा कविता है। एक दिन डोमना के साथे दारू पी के हो गली चूर। एक दिन डोमना के साथे दारू पी के हो गली चूर। आ वो दिन इतना पी लेली कि हमरा भीरी के चीज लौके लगल दूर। वो दिन इतना पी लेली कि हमरा भीरी के चीज लौके लगल दूर। दारू साथे लेग पीस खा के एकदम हो गली मस्त। दारू साथे लेग पीस खा के एकदम हो गली मस्त। पर ई का सुबह में होवे लगल दस्त। पर ई का सुबह में होवे लगल दस्त। जब 2-4 गो हो गल दस्त तो हम बिल्कुल हो गली पस्त। जब 2-4 गो हो गल दस्त तो हम बिल्कुल हो गली पस्त। इतने में उनने से औरतियां हमार दौड़ के आयल।
इतने में औरतिया हमार होने से दौड़ के आयल और बोलक का हो गल बाजी। हम कहलिए दारू के मजा चख ले ली बाजी। हम कहलिए कि दारू के मजा चख ले ली बाजी। इतने में होने से मैया अलग और बोलक बाबू रे तनी जीभ दिखाओ, बाबू रे तनी जीभ दिखाओ। हम कहलिए मैया के पहले डॉक्टर के बुलाओ। हम कहलिए मैया के पहले डॉक्टर के बुलाओ। डॉक्टर जी आयलन, आला लगैलन और 4 सुई भोंक दिलन। सुई के दर्द से हम हो गए बेचैन। हमरा ये हालत देख के मेहरारू के डबडबा गेल नैन। हमरा ये हालत देख के मेहरारू के डबडबा गेल नैन। अंत में अपने लोग से हम यही कहम कि नशा न करी है। अंत में हम अपने लोग के यही कहम कि नशा न करी है और न तो जीते जी मरी है। जय हिंद, जय मगही।